नमस्कार दोस्तों, आज हम बात करे जा रहल बानी एगो ऐसन बीमारी के बारे में जे अचानक आदमी के जान ले सकेला। ए बीमारी के नाम बा हार्ट अटैक यानी हार्ट अटैक। हार्ट अटैक तब होखेला जब दिल तक खून पहुंचावे वाली नस ब्लॉक हो जाला। ऐसे दिल के सही मात्रा में ऑक्सीजन ना मिल पावेला और दिल काम करे बंद करे लागेला। दोस्तों, आज के खराब जीवन शैली हार्ट अटैक के सबसे बड़ा कारण बन गईल बा। ज़्यादा तेल मसाला वाला खाना, जंक फूड, धूम्रपान, शराब और व्यायाम ना करना, इस सब चीज़ धीरे धीरे दिल के कमज़ोर कर देला। जे लोग सिगरेट, बीड़ी या गुटखा खाला, ओकर नस में चर्बी जम जाए लागेला। धीरे धीरे खून के रास्ता छोट हो जाला और हार्ट अटैक के खतरा बढ़ जाला। एकरा अलावा हाई ब्लड प्रेशर, शुगर, मोटापा और ज़्यादा तनाव भी हार्ट अटैक के बड़ा कारण है। अब सवाल बा कि हार्ट अटैक की पहचान कैसे हुई? अगर अचानक सीना में तेज दर्द होखे, सांस फूले लागे, बहुत पसीना आवे, चक्कर आवे या दर्द हाथ, गर्दन और जबड़ा तक जाए तो तुरंत सावधान हो जाए के चाहिए। बहुत लोग ए लक्षण के गैस समझ के नजरअंदाज कर देला, बाकी गलती जानलेवा हो सकेला। अगर समय पर इलाज मिल जाए तो आदमी के जान बच सकेला। दोस्तों, हार्ट अटैक से बचल मुश्किल नहीं खे। रोज थोड़ा व्यायाम करी, ताज़ा फल सब्जी खाएं, धूम्रपान छोड़ दी और तनाव कम करी। याद रखें, स्वस्थ दिल ही स्वस्थ जिंदगी की पहचान है। धन्यवाद।